कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारात भारतीय नौकादळ दिस कार्यक्रमात भाग घेयले राज्यपाल. कारवार भारतीय नौकादळ दिसानिमित्तान कारवारच्या INS कदम नौकादळाच्या ब्रेस्तार 4 डिसेंबराक नौकादळ भवन आवारात आयोजित केलेल्या कार्यक्रमात कर्नाटक राज्याचे राज्यपाल श्री थावरचंद गेहलोत हजर आशिल्ले. 4 डिसेंबर 1971च्या पाकिस्तान विरुद्धच्या जाल्ल्या युद्धात कराची बंदराचेर घाईल्या धाडीत भारतान विजय मेळयल्या आनंदोत्सवासाठी भारतीय नौदळान हो कार्यक्रम आयोजित करून नौकादळाच्या बँड वादी कर्मचाऱ्यान आपल्या गणवेशात देशभक्ती गीत वाजवून लक्ष वेधले. बँड कर्मचाऱ्यान मीटिंग अँड रिट्रीट मार्फत नौकादळाच्या कर्मचाऱ्यालो त्याग, बलिदान आणि सामर्थ्याचे स्मरण केले. नंतर नौकादळाचो ध्वजारोहण केलो. या वेळार नौकादळाच्या नौकाक आकर्षण विद्युत रोषणाईन सजयले. रंगबिरंगी फोग आकाशात सोडून नौका कर्मचारी, अग्निवीर, नौकादळाच्या शालेय विद्यार्थ्यान सांस्कृतिक कार्यक्रमांत उपस्थिताली मना जिंकली. कर्नाटक नौका प्रमुख फ्लॅग कमांडर ऑफिसर रिअर ॲडमिरल विक्रम मेनन, जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया, जिल्हा पंचायत CO डॉक्टर दिलीप शशी, SP दीपन MN तसेच नौकादळाचे अधिकारी आणि इतर या कार्यक्रमाक हजर आशिल्ले असे माध्यमाक माहिती दिला. आपकी उपस्थिति हम सभी के लिए सम्मान की बात है. This evening and the deep bond between the Navy and the people of Karnataka. Every year, 4th December is observed as Navy Day to honor the heroic action in Indo-Pak War. One of the most defining moments of that war was the historic नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. भारत सायकल यात्रा फेरी मार्फत सायकल सवार नेपाळच्यान कारवारात. कारवार सायकलाचेर संपूर्ण भारतभर फेरन परिसर संरक्षणाचो संदेश दिवच्या उद्देशान नेपाळच्यान सुरवात करून सायकल यात्री लाला कृष्ण हो बुधवाराक सांजेर कारवारात पावलो. आतापर्यंत साधारण 8000 किलोमीटर अंतर सायकल यात्रेन पार करून सतत 6 महिन्याच्यान
सायकलाचेर संचार करून बिहार, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, राजस्थान, गुजरात ते गोंय राज्यांतल्यान कर्नाटक राज्यात कारवारात येवन रवींद्रनाथ टागोर बिचार वास्तव करून प्रवाशाकडे संपर्क साधून झाडां नाटचे महत्व आणि परिसर संरक्षण आणि जागृती करते आसात. हेच फुडें कर्नाटक राज्यांतल्यान केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, छत्तीसगड राज्यांत वचून परत बिहारात वचून आपल्या सायकल यात्रेची सांगता करतले. आपल्या या सायकल यात्रेत शाळा, कॉलेजात आणि प्रवासी स्थळाचेर वचून परिसर जागृती करतले असे लालाकृष्ण आपले मनोगत व्यक्त करतात. कारवारात दत्त जयंती उत्साहात साजरी. कारवारच्या मादाळी गावात घोटणीबाग गाभितवाडा कृष्णा म्हालसेकर कुटुंबातर्फे प्रतिवर्षाप्रमाणे तेमगेल्या निवासस्थानात दत्त जयंती उत्साहात साजरी झाली. त्यानिमित्तान पूजा, तीर्थप्रसाद आणि धंपारा अन्नसंतर्पणाचो कार्यक्रम जालो आणि स्थानिक भजनी मंडळातर्फे भजनाचो कार्यक्रम जालो. रात्रीन बलभीम नाट्य संपदा मुडगेरी प्रस्तुत निष्पाप या नाटकाचो प्रयोग जालो. या कार्यक्रमात शेकड्यांची लोकांनी हजेरी लावून श्रीच्या कृपा प्रसादाचो लाभ घेतलो असे कृष्णा म्हालसेकर हेमी माध्यमाक माहिती दिला. 36 कोटी देव साक्षात तेगे रूप म्हळ्यार तुमकां सगळ्याक खबर आसा. दत्तगुरू सगळ्याक जशी भक्ती करता तसो तृप्त पावता. सगळ्यात प्रसन्न म्हळ्यार दत्तगुरू भक्ती लोकांक प्रसन्न जाता. तेन्ना आमी हांव जो मार्ग स्विकार जाता बरेच वर्सांनी हांव दत्त जयंती करता. सगळे रूप म्हाका हेल्प करतात आनी कितें आसता तो करून घेता. आमी करचें कांयच ना. आमी चिंतना बी कितें आमकां भंय दिसता बाबा खंय सतरे पण तो करून घेता तेकाच खबर. आमकां कांयी खबर ना. आज दत्त जयंती म्हळ्यार कशें आसा, मार्गशीर्ष म्हयन्यात पौर्णिमे दिवस दत्तान ह्या पृथ्वी तळाचेर जन्म घेयिल्लो दिवस. आनीक कशें आसा, दत्तगुरू म्हळ्यार 3 रुपांत म्हळ्यार ब्रह्मा, विष्णू आनी महेश अशे 3 रुपांत दत्तान ह्या कलियुगात अवतार घेतले आसा. आनी तशेंच प्रत्येक वर्साक ह्या दत्त जयंती दिवस कृष्णा म्हालसेकर हेमगेल कुटुंब हिंगा दत्तगुरुली पूजा करून अभिषेक करून बरेचशे हिंगा अन्नदानाचे सगळे सोय करता. आनी आमकां तेगेले दत्ताली भक्ती पळोवन आमकां खूब बरें समाधान दिसता. आनीक अशेंच देवान सगळ्याक बरें करूं. आनी तशेंच दत्तगुरू बद्दल सांगचें म्हळ्यार दत्तगुरूलो जन्म कसो जालो म्हळ्यार अग्नी आनी अनसुया हेमगेल्या हेजे पासून तेगेलो जन्म जाल्लो आसा. आनी हो साक्षात भगवान म्हळ्यार अशे 3 रुपां ह्या सृश्टीचेर तो पसरिल्लो आसा. आनीक जागृत तेगेले ह्या कलियुगात दर्शन आसा दत्तगुरूले. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. अनमोड घाटात इनोवा कारतल्यान गोमांस तस्करीचो पर्दाफाश. रामनगर पोलिसांनी फिल्मी कारवाई. कारवार. कर्नाटकांतल्यान गोंयांत बेकायदेशीरपणे घेवन वयच्या इनोवा कारतल्या लाखो रुपये किमतीच्या 1 टनापेक्षा जास्त गोमांस रामनगर पोलिसांन थरारक फाटलाक करून पर्दाफाश केलो. पण कार चालक वाहन सोडून रानात पळून गेलो. रामनगर पोलिसां कडच्यान मेळिल्ल्या खबरेनुसार GA08A 5193 या नोंदणी क्रमांकाची इनोवा कार ब्रेस्ताराक दंपारा
गोंयच्या मार्गान वयते आशिल्ली अनमोल हिंगा नियमीत तपासणी दरम्यान पोलिसांन गाडी थांबोवचो इशारो केला असताना वाहन चालकान वाहन थांबयले नासतना जोरान वाहन चालवून पळयाकात पळ काडलो. या घटनेची खबर ताबडतोब गोंयच्या पोलिसांक दिली. त्यानुसार धारबांदोड पोलिसान गाडी आडोवच्याक प्रयत्न केलो, पण परत एक पटी चालकान वाहन वळोवन कर्नाटकाच्या दिशेन पळच्याक प्रयत्न केलो. ही खबर गोंयच्या पोलिसान ताबडतोब रामनगर पोलिसांक दिली. नंतर रामनगर पोलिसान अनमोडा लागीं सापळो रचून फिल्मी स्टायलान इनोवा कार ताब्यात घेतली. पण परिस्थितीचो फायदो घेवन चालक वाहन रस्त्याच्या कडेक दवरून पळ काडलो. पोलिसान कारची तपासणी केले वेळार कारत 1 टनापेक्षा जास्त बेकायदेशीर गोमांस आशिल्ले दिसून आयले. पोलिसान वाहन ताब्यात घेऊन गुन्हा नोंद केलो असून या तस्करीत सहभागी आशिल्ल्या संशयित चालक आणि वाहन मालकाचो शोध पोलिसां खंयच्यान सुरू आसा. धारबांदोडा हिंच्यान इनोवा कार परत कर्नाटकाच्या दिशेन वयची खबर कळताच गोंयच्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यान कारचो फाटला कन्न अनमोड पावले. त्यावेळार रामनगर पोलिसान ते वाहन आपल्या ताब्यात दिवची मागणी केली अशें कळयलां. गेल्या जायत्या म्हयन्यापासून अनमोड, चोरला आणि तिलारी घाटाच्या मार्गान गोमांस तस्करीची जायती प्रकरण उघडकीस येते आसात. वारंवार जावच्या गोमांस तस्करीमुळे गोंयचे बजरंग दल आक्रमक झाले आसात. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.